भौतिक विभाग रे physics bu पढ़ाव दिए, science रे हर चीज bu पढ़ाव दिए, algebra bu पढ़ाव दिए। मेndo दुनिया रे Roman script के बाद अगर भाषा मेना अबुए, एndo वरंचित लिपि ते अबिन सबिन चीज रे science bu पढ़ाव दिए, चिका bu पढ़ाव दिए अबु? इना मेन्ते दुनिया रे सभी कोते महत्वपूर्ण भाषा मेना, नेन script सभी कोते महत्वपूर्ण चीज मेना। अनो अबुआ भाषा अपनावे बगैर एक अबु जो है नेन राज रे अबुआ शासन कबु चलाव दिए। एक तो आपे जगह पे चे अबु अगर बु नेलिया, एndo नेन उड़ीसा तक नेले पे, आप जो है ना देश की राष्ट्रभाषा हिंदी समझते हैं, तो उड़ीसा में जाकर के देखिए, आपको किसी भी कार्यालय में आपको हिंदी नहीं बोला जाता। आपकी आवेदन हिंदी में स्वीकार नहीं किया जाता है। एन्तारे उड़िया ओले में या तो अंग्रेजी ओले में। पश्चिम बंगाल में जाइए, पुरुलिया से लेकर के एन पड़ोसी अबुआ नेन राज रे, एक बंगला छोड़ करके काजी जगह रे official language, अरे इधर से जो है official रे आंदो बाकी लिखा पढ़ी रिया language अंग्रेजी मेना तो बंगला मेना। मेndo एक अबुआ निंतारो, एन आधार ते अबुआ क्षेत्रीय भाषा हिसाब ते, नेन कोलान रे, जहाँ अबुआ आबादी मेना, चाहे उड़ीसा रे प्रांत इलाका रे या बंगाल रे प्रांत हिस्सा रे मेना अबुए, एन अबुआ जगह, अबुआ काजी जगह जो है चलाव रिया दरकारा, नेन भाषा रिया जो एक अधिकार बु नामकदा, नेन अधिकार KG to PG ते एक पढ़ाई शुरू तिया दरकारा, college ते शुरू तिया जरूरत बनो, बल्कि जो है ना ground level ते शुरू तिया दरकारा। अरे इना मेन्ते अबु आते ते ओल तले mission ओल पढ़ाव for all। सबिन को लगिते जो है ना नीना, एक KG से PG तक की पढ़ाई की हम लोग मांग करते हैं। अब आशीष ने कि आलिया काजी जगह ते आलिया ओनल ते आलिया script ते आले एक काजी जगह ते ओले ते अधिकार एमाले में मेन्ते। अरे इना मेन्ते सुए सुए ते नेना कोशिश ये हर कार्यालय रे अबुआ भाषा ती बोला को application, ताकि interpreter जो है अबु को एमा बुके को, अरे एन्देर अनुभागक लगिते जो है सरकार को मजबूरी है। ने सिरमे होहयम दुइते राजभाषा दिलांग रे रांसा rally हुबंतना। तांबो चौक टाइडे ते सुंदुरेंग लोते लुदु लुदु पेते पेते तन होहयम भाषा भाषी को नेन rally रेको गलांग मिसेन तना। झारखंड, उड़ीसा, आसाम, पश्चिम बंगाल आर जा जिता रेगे होहयम दुलाड़ी को मेना कोआ साबिन को सामिलेन तना। खबर नामकना ची सैकड़ों दामा दुमेंग लोते रांसा rally ओल्ला चाईबासा डोंगल बाजार तलाते। एन लोगे ज्ञापन राष्ट्रपति नुतुम ते एम कुलुआ। नेन रासिके रे सामिलेन चाबु, नेन रासिके रे बु मिसेन चा मेन्ते कुमुटी पायते इला दाराव तना। 30 अगस्त 2024 मुसिंग होहयम दुइतिया राजभाषा दिलांग रे सनाम कोआ इला दारा मेना। चिरगेल लगिन लिंग जगरा बुए ची 30 अगस्त 2011 रे हो भाषा दुइतिया राजभाषा मेन्ते कजी सड़ाकना। मेन्दो वर्तमान समय रे चिलिके लापा नामोतिया ओना एना कम गे नेल नामोतना। निया ओसार बिसार तन नितरो चा मेन्ते हो भाषा रिया अलग विभागो आसियोतना। नेन देंगा रे साबिन गेबु मिसेन चा। खबर नामकना ची दुलाबु दिल्ली 4.0 14 सितंबर 2024 हो भाषा संविधान रिया आठवीं अनुसूची रे शामिल इची लगिड ने सिरमेओ दिल्ली रिया जंतर मंतर रे एक दिवसीय धरना प्रदर्शन मेना। एना लगिड दुदुगर कार्यक्रम के तहत हो समाज युवा महासभा जोर शोर ते तैयारी रे मेना किने। हो समाज युवा महासभा हो समुदाय रेन हागिया बोया बलसका बला बुंदु को तायत किन अपील तना ची जाचिमिन गे होबा दइये होमो ते, पैसा ते, टाका ते, विचार ते देंगा बु एमे चा। दुलाबु दिल्ली 4.0 14 सितंबर 2024 ओंडो मिसे भारतीय संविधान रिया आठवीं अनुसूची रे हो भाषा शामिल इची लगिड ने सिरमेओ 14 सितंबर 2024 मुसिंग दिल्ली रिया जंतर मंतर रे धरना मेना। नेन रे मर देंगा बु एमे चा बिते।